नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं आंचल अउ आप मन देखत हव एमकेएस स्टूडियो सीजी। आज हमन बात करबो हमर छत्तीसगढ़ रायपुर के। रायपुर के वीआईपी रोड म रशियन युवती के हाई वोल्टेज ड्रामा के वीडियो वायरल होवत हे। बताय जात हे कि नशा म भारत सरकार लिखाए कार चलावत रिहिस अउ बताय जात हे कि युवती ह स्कूटी सवार तीन झन ल टक्कर मार दिस। रायपुर के वीआईपी रोड म गुरुवार के रात कर रशियन युवती ह जम के हंगामा करे हे। नशा म धुत कार सवार युवती ह एक ठन स्कूटी ल टक्कर मारे हे, जेमा तीन झन सवारे रिहिस, जेमा स्कूटी सवार मन भयंकर बुरी तरीका ले घायल हो गे हे। जब आसपास के मनखे मन कार ल रोकवाइस, तब मौका म पुलिस के टीम पहुंचिस, त युवती ह जम के हंगामा करे हे। बताय जात हे कि यह मामला तेलीबांधा पुलिस ह युवती अउ ओकर संग म मौजूद एक झन युवक के खिलाफ कार्यवाही करत हावय। फेर बड़े बात ये आय, युवती जेन कार म सवार रिहिस, ओमा भारत सरकार लिखाय रिहिस। फिर फिलहाल घायल मन ला अस्पताल पहुंचाए गे हे, जेमा उनकर इलाज चलत हे। डीआरआई भावेश आचार्य के नाम म कार ह अलर्ट हावय। बताय जात हे कि घटना लगभग रात कन 12:30 बजे के आय। ओकर बाद पुलिस ला सूचना मिलिस हावय कि एक ठन तेज रफ्तार कार ह स्कूटी ला टक्कर मार दे हे अउ ओकर कार म भारत सरकार लिखाय रिहिस। पुलिस ले मिले जानकारी के अनुसार ये कार डीआरआई, जेकर पूरा नाम होथे डायरेक्टर ऑफ रेवेन्यू इंटेलिजेंस, के लोक अभियोजक भावेश आचार्य के आय। फेर वारदात के दौरान कार ला ओकर दोस्त उज्बेकिस्तान काशकंद के रहवइया नोदिरा ह चलात रिहिस। दोनों झन रिहिस शराब के नशा म धुत। जानकारी के मुताबिक सरकारी वकील अउ विदेशी युवती ह घटना के दौरान शराब के नशा म चूर रिहिस। दोनों झन पब ले निकल के सिगरेट ले बर जात रिहिस। नोदिरा तेज रफ्तार म कार ड्राइविंग करत रिहिस। टक्कर लगे म तीन झन युवक नीलकमल साहू, ललित चंदेल अउ अरुण विश्वकर्मा घायल होए हे, जेहर रायपुर, महासमुंद अउ बलौदाबाजार के रहवइया आय। ये मन वीडियो शूटिंग ले जुड़े काम करथे अउ ये मन ला जिला अस्पताल म भर्ती कराए गे हे। अब बात करबो हाई वोल्टेज ले ड्रामा करत रिहिस युवती। घटना के बाद म आजू-बाजू के लोगन मन ह कार ला रोकवाइस अउ उही बेरा म तेलीबांधा पुलिस के पेट्रोलिंग टीम ह पहुंच गे अउ कार ले बहिर निकल के ओ काय कहिथे, विदेशी युवती ह हंगामा करे के शुरू कर दिस अउ उही बेरा म ओकर मोबाइल ह गुम गे। जेकर बाद उहां खड़े मनखे मन ला मोर फोन ला रखे हो कहिके आरोप लगा के मोर मोबाइल ला दे देव, अइसे कहत रिहिस। पुलिस ह लगातार थाना चल अइसे कहत रिहिस, फेर ओह नशा के हालत में काकरो बात ला बिना सुने हंगामा करत रिहिस। अउ बताय जात हे कि टूरिस्ट वीजा म रायपुर आय रिहिस युवती। नोदिरा रायपुर टूरिस्ट वीजा म आय रिहिस रशियन, फेर फिलहाल रायपुर में कहां रहिथे ओकर पता नइ चल पाए हे। तेलीबांधा पुलिस ह युवक युवती दोनों झन ला मेडिकल चेकिंग बर भेज दे हे। एकर बाद ये बात ह साफ हो जाही, एमन कतिक मात्रा म दारू पिए हे। तेलीबांधा थाना के प्रभारी नरेंद्र मिश्रा ह बताइस कि आरोपी मन तेज रफ्तार ले लापरवाही पूर्वक गाड़ी चलात रिहिस अउ गाड़ी चलइया ऊपर एक्सीडेंट करे हे कहिके थाना म मामला दर्ज करे गे हे। मेडिकल रिपोर्ट के बाद म दारू अउ ड्राइवर के धारा ला घलो जोड़े जाही। फेर फिलहाल घायल मन के अस्पताल में इलाज चलत हे अउ कार ला जब्ती कर ले हे। आगू के जानकारी बर हमर न्यूज चैनल एमकेएस स्टूडियो सीजी ला लाइक अउ सब्सक्राइब करव। आज के हमर कैमरामैन आय भूपेंद्र कुमार साहू। प्रथम दृष्टया पाया गया है कि जो महिला थी वो उज़्बेकी नागरिक है और वो यहाँ आई हुई थी अपने एक मित्र के साथ। दोनों को बुला करके पूछताछ की जा रही है। इसके अतिरिक्त जो घायल लोग हैं उनका अस्पताल में इलाज जारी है।